सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद के मानसून सत्र में छः गो नया विधेयक पेश कैल जा सके हे। दोपहर 12 बजे कल माइक्रोसॉफ्ट साइबर डाउन होवे से दुनिया भर में मचल अफरा तफरी। एगो अनुमान मुताबिक 13 खरब 39 अरब के चंपत लग गेल। नड्डा कहलका कि कांग्रेस संविधान के रक्षक न भक्षक है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन, अपराध पर काबू पावेला अफसर करथन उपाय, न तो कैल जाए सख्त कार्रवाई। बिहार टेक्सटाइल मीट में 100 से बेसी निवेशक लेलन भाग। अपराध के खिलाफ आज बिहार में विपक्षी निकालतन विरोध जुलूस। उत्तर प्रदेश में आज कैल जाए पौधा रोपण। बिहार के ग्राम पंचायत में अब 15 लाख से कम के योजना में भी टेंडर से करावल जाए काम, ठेकेदार के बनत पैनल। बिहार में फिल्म बनावे पर अब सरकार के तरफ से भेटाए 4 करोड़ रुपया तक के अनुदान। बेगूसराय वार्ड नंबर 3 के 4 गो लइकन के गंडक नदी में डूबे से हो गए मौत। एम्स के 4 गो जूनियर डॉक्टर जिनका सीबीआई धर के ले गेल, निलंबित कर देवल गेल। दिल्ली में किडनी रैकेट्स से जुड़ल 8 आदमी के पुलिस कैलक गिरफ्तार। आईएएस पूजा खेड़कर पर दर्ज कैल गेल मुकदमा। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन के जुबान फिर से फिसलल, वो रक्षा मंत्री के कहलन ब्लैक मैन। ब्रिटेन के लीड्स शहर में दंगा भड़कल, कितने गाड़ी और मकान जरा देवल गेल। इजराइल के राजधानी तेल अवीव पर ड्रोन से कैल गेल हमला, मौत के भी है खबर। बांग्लादेश में हिंसा आरक्षण के लेके अभियो है जारी, 64 आदमी के है मौत के खबर, तब 2500 से बेसी लोग इ दंगा में हो गलन है घायल। गया जी के ग्रीन फील्ड टाउनशिप में विकसित कैल जाए। अब सितंबर तक चलावल जाए गया से नई दिल्ली लेल क्लोन स्पेशल रेल। अगला महीना से बोध गया आना शुरू हो जाए श्रीलंकाई श्रद्धालु के। अतरी विधानसभा के विधायक के भाई पर पुलिस निकालल है 50,000 रुपया के इनाम। अब कुछ खेल के समाचार। महिला एशियाई कप के पहिलका दिन नेपाल यूएई के तब भारत पाकिस्तान के हरा दिलक। हार्दिक पांड्या के हाथ से अब निकल सका है मुंबई इंडियंस के भी नेतृत्व। भारत ओलंपिक में जीत सका है दोहरा अंक में पदक, बाकी एकरा लेल दोसर खिलाड़ी के साथे खासकर निशानेबाज सभे के करे पड़त कड़ा मेहनत। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम एकदम से बेरुखा हो गया, धान के रोपनी तक न हो रहा है, पानी बरस न रहा है। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।